पंछी संग कीना। मोह बढ़े परिवार की संगत, लोभ बढ़े धन में चित दीना। क्रोध बढ़े मुंड की संगत, काम बढ़े तिरिया संग कीना। कवि दीन कहे बुद्धि विवेक विचार बढ़े, गुरुदेव की संगत किया। ओहो, दादू परदा भरम का, रया सकल घट छाय। गुरु गोविंद कृपा करे तो सेजे ही मिट जाय। 1 लाख चंदा घर आणी, सूरज कोटि हजार। दादू तिमर नासे नहीं, गुरु गोविंद आधार। ओ लागे मोय प्यारा मेरा गुरु, लागे मोय प्यारा। हे लागे मोय प्यारा मेरा गुरु, लागे मोय प्यारा। शब्द सुणावे भरम मिटावे। शब्द सुणावे भरम मिटावे। ओ करे जगत से वो न्यारा मेरा गुरु, लागे मोय प्यारा। ओ पांचों इंद्री बस कर राखे, शब्द सुधा रस चाखे। हे पांचों इंद्री बस कर राखे, शब्द सुधा रस चाखे। वाणी अरथ सदा मुख बाके। वाणी अरथ सदा ही मुख बाके। ओ बाके चाके राखे। बाके चाके राखे मेरा गुरु, लागे मोय प्यारा। शब्द सुणावे भरम मिटावे। शब्द सुणावे भरम मिटावे। ओ करे जगत से वो न्यारा मेरा गुरु, लागे मोय प्यारा। ओ जोग जुगत की सोई विधि जाणे, बात कछु नहीं छाने। हे जोग जुगत री सोई विधि जाणे, बात कछु नहीं छाने। मन पवना उलटा कर आने। मन पवना उलटा कर आने। ओ अनजाने जाने मेरा गुरु लागे मोय प्यारा। ओ परमारथ ले जग मई आया, अलख खजाना लाया। हे परमारथ ले जग मई आया, अलख खजाना लाया। बांट बांट सब इनको दीना। बांट बांट सब इनको ही दीना। ओ ल्याया खाया खवाया मेरा गुरु लागे मोय प्यारा। शब्द सुनावे भरम मिटावे। शब्द सुनावे भरम मिटावे। ओ करे जगत से वो न्यारा मेरा गुरु लागे मोय प्यारा। ओ परम पुरुष के परगट आदू, शब्द सुनाया नादू। ये परम पुरुष के परगट आदू, शब्द सुनाया नादू। सुंदर दास ऐसा गुरु दादू। सुंदर दास ऐसा गुरु दादू। ओ दादू आद अनादू मेरा गुरु लागे मोय प्यारा। शब्द सुनावे भरम मिटावे। शब्द सुनावे भरम मिटावे। करे जगत से वो न्यारा मेरा गुरु लागे मोय प्यारा। बोलो राम जी महाराज की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। सुंदरदास जी महाराज कहे, मेरा गुरु लागे मोय प्यारा। शब्द सुणावे, भरम मिटावे, जण कर देवे ई जगत तू न्यारा। कबीर साहब एक शब्द में फरमाया कि भाई, जितना स्नेह कुटुंब से, उतना गुरु से होय। कह कबीर उण दास का, फिर पल्ला नहीं पकड़े कोई। कि भाई, गुरु के प्रति भाव यान को होणो, यान को स्नेह प्रेम होणो, जियां आपणे कुटुंब, आपणे परिवार होणो। आदमी कठे चल्यो जावे तो बिने परिवार याद रेवे, तो ई प्रकार ही वो गुरु को शब्द है जो एनी टाइम आपांगे माइंड में रेवे। खाली गुरु धारण करणो या माथे में हाथ मिलायो कोई भलो कोनी है, बे बतावे रस्तो, बे के अनुसार अपने जीवन के मायने बी चीज ने उतारे और बी के अनुसार ही चाले नी जण महात्मा के भलो। सुंदरदास जी के, माने मांगा गुरु जी है जका बहुत प्यारा लागे, क्यों? कि भाई यान को शब्द सुणायो जके मांगो भरम अंधेरो सब दूर कर दियो। पांचों इंद्री बस कर राखे, शब्द सुधा रस चाखे। वाणी अरथ सदा मुख बांके रे, बे बांके चाखे अरु राखे। एक शब्द में महाराज फरमाया कि 1 लाख कांई करे? महात्मा एक शब्द में कहे, 1 लाख चंदा का राणी, सूरज कोटि हजार। दादू ये तिमिर नासे नहीं, ये तो गुरु गोविंद आधार। के भाई घट के मायने अज्ञानता है। अभी अज्ञानता ने मेटणी है ना, बारे चाहे भले करोड़ सूरज उग जावे और चाहे भले करोड़ चंद्रमा उग जावे, बारे कतो ही तेज चांदणो हुजे नी, तो घट के मायने अज्ञानता आलो अंधेरो कोनी मिटे। कद मिटे? जद गुरु की कृपा हुवे और गुरु महाराज जो शब्द देवे, बिऊं आपणे घट के माय अज्ञानता मिटे। दादू ये पर्दा है भरम का, रया सकल घट छाय, जद गुरु गोविंद कृपा करे तो तब सहजे ही मिट जाय। गुरु महाराज जकां के कृपा करी, बांके सहज के मायने ओ भरम को पर्दो मिट गयो। एक बार नरेणा गांव के मायने कोई बखना जी नाम का हा मुस्लिम, और दादू जी महाराज रमणी करता करता नरेणा की साइड गया, तो बखना जी महाराज की विशेषता है कि वे आवाज बांकी बहुत मीठी, आवाज मीठी, पण वे राम राम कोनी करता, वे फागण गांता, होरियां गांता। फागण को महीनो, होरियां गावे, आप बड़ी मीठी आवाज ही, और आवाज यान की कि कोई मार्ग बेवता सुणता नी, तो बे भी यां 5 मिनट रुकता, अत्ती आवाज में आकर्षण हो। तो जे टेम दादू जी महाराज बांकी बा आवाज सुणी, तो बखना जी महाराज ने कियो, रे मन मूर्ख, तू एड़ो ही जन्म गमायो कि तने देख रतन अनमोल तो जन्म मिल्यो, और फेर ई जन्म के मायने तने आवाज कत्ती मीठी भगवान दी है, पण थारा जका शब्द है नी बांके मायने लेणो देणो कोनी, क्योंकि थारा शब्द है जका तो ए थोथा है। अबार आपां तूंतड़ां के कतई हो ठोकां तो भकरियां थोड़ी भरीजे, गट्टियो दो गट्टी तो गांड भरीजे। तो बखना जी महाराज ने कहे, भाई अत्ती मीठी आवाज है, यदि तू ई आवाज हूं राम जी ने पुकार करे, राम राम करे नी, तो तने सेज में ही परमात्मा मिल जावे। बखना जी महाराज के, दादू जी महाराज के शब्द को प्रभाव पड़्यो और वे हमेशा के लिए विषय वासना और ए फागण, ए थारी म्हारी यान की सब बातां छोड़ी और राम राम करियो। ज्ञान हुयो जणा फरमाया, बखना ये बाणी बरसणी बरसे गैर गंभीर, सूखा ने हरिया करे गुरु तो वाणी का नीर। पाणी नी मिले जते कोई रूंखड़ा चाहे फसल हुवो, सब है जका कुमळा जावे, बळण ढूक जावे। और जे बाने टाइम को बढ़िया रुत आलो पाणी मिल जावे, तो पाणी हूं कांई के बळतो रूंखड़ो है जको भी पाछो हरो भरो हो जावे। और ई प्रकार ही आपणो जीवन है, गुरु महाराज को शब्द नी है, गुरु महाराज को सानिध्य नी है, तो आपणो जीवन एक सूखे रूंखड़े के ठूंठ के समान है। और जद आपां ने गुरु महाराज को सानिध्य शरणो मिले, जद आपणो ओ जीवन है जको हरो भरो हो। ई वास्ते महात्मा फरमावे, जोग जुगती की सोई विधि जाणे, बात कछु नहीं छाने। सुंदरदास जी महाराज कहे, म्हांका गुरु महाराज हूं कोई भी प्रकार की जो भी जियां योग युक्ति की बातां है, बे छानी कोनी, बे सब बात में पारंगत है। योग युक्ति की सोई विधि जाणे, बात कछु नहीं छाने, मन पवन उल्टा कर आने, बे आने छाने और पहचाने। फेर के परमारथ ले जगत में आया। संत चाहे कोई भी विचारधारा या कोई संप्रदाय पंथ का हा तो बांको उद्देश्य सबको एक ही हो, परमार्थ। राम राम करणो। अर ई संसार में जका भी गलत मार्ग चाले, उल्टे मार्ग चाले, अज्ञानता में भरम के मांय जिंदगी गमावे, बां जीवां ने पाछो मार्ग में ल्यावणे को ई बांको कार्य हो। ए वास्ते के परमारथ ले ई जग में आया, संत आया तो परमारथ वास्ते आया। बे आप भी तिरिया और औरां ने भी त्यारिया। दादू जी महाराज जी टेम में अठे भारतवर्ष के मांय अवतरित हुया नी, तो धरती रच्यां पछे आज हूं आज को इतिहास है कि कोई राजा या कोई बादशाह के द्वारा लिखित के मायने आदेश यदि जारी करवायो, तो दादू जी महाराज हा जका अकबर कनूं गो हत्या बंदी को आदेश जारी करवायो। सोचो, एक भारत के ऊपर राज करण वालो मुगल बादशाह मुस्लिम और बीं कनूं गाय हत्या बंद करवाणी। आ तो सूरज ने दियो दिखावे नी बा बात हुवे, पण बां कन पावर ही राम नाम की। बे परमार्थी विचारधारा का हा, बांके कोई निजी स्वार्थ कोनी हो, क्योंकि 41 दिन ताईं लगभग फतेहपुर सीकरी में दादू जी महाराज अकबर ने सत्संग सुणाई, ज्ञान चर्चा सुणाई, तो अकबर प्रभावित हुयो। जणा दादू जी महाराज कने एक ही प्रस्ताव रख्यो कि महाराज थांके कोई चीज की जरूरत है तो आदेश करो। अबार आपां ने कोई मोटो मिल जा, कोई प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, कहे जी थाने कांई जोईजे, तो आपां इयां होचांगा कोई की रक्षा कराणी। आपां तो आ ई होचांगा पड़त आली जागा कोनी, नांव कर जो मांगे आगे। हैं? या कोई निजी स्वार्थ होचां। पर दादू जी महाराज कह्यो, नहीं, म्हाने कुछ नहीं जोईजे। जीव रक्षा के वास्ते गौ हत्या बंदी को फरमान जारी करवायो। और 500 साल पहले पर्यावरण के प्रति सजग करिया, चेताया, जगाया। ए वास्ते महात्मा फरमावे, परमारथ लेई जग में आया, अलख खजाना ल्याया, अरे बांट बांट सब इनको दीना, बे ल्याया, खाया और खवाया। परम पुरुष के प्रगटे आदू, शब्द सुणाया अनादू। सुंदरदास ऐसा गुरु दादू, दादू आद अनादू। सुंदरदास जी फरमावे, म्हारे लिए तो गुरु महाराज परमात्मा का ही रूप है। गुरु को गोविंद कर जाणियो, रहियो शब्द समाय, मिले तो डंडोवत बंदगी, नहीं तो पल पल ध्यान लगाय। गुरु और गोविंद एक है, दूजा सब आकार। अरे आपां मेटे हरि भजे, तब पावे एक किरतार। गुरु में और परमात्मा में कोई अंतर कोनी। वे तो दोनों, रजब जी कह्यो नी, परम पुरुष के अरस परस, वे तो अरस परस ही। मेरा गुरु लागे मोय प्यारा, शब्द सुणावे भरम मिटावे, जण बे कर देवे जगत तू न्यारा। बलराम जी महाराज की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। हे आपां मेटे हरि भजे, तन मन तजे विकार। निर्वैरी सब जीव सूं, दादू यही मत सार। साईं सत संतोष दे, भाव भगति विश्वास। सिदक सबूरी साच दे, मांगे दादू दास। तन भी तेरा और मन भी तेरा, तेरा पिंड अरु प्राण। सब कुछ तेरा तुम हो मेरा, ये दादू का ज्ञान। आ मुझे लागे नाम प्यारा वो, मुझे लागे नाम प्यारा रे। सभी संतन की जीवन मूरी, सब संतन की जीवन मूरी। ओ मेरे तो प्राण आधारा, मुझे लागे नाम प्यारा रे, मुझे लागे नाम प्यारा रे। नाम नाव जग जीवन तारक, भव सागर करे पारा। नाम नाव जग जीवन तारक, भव सागर करे पारा। मेरे जावे। पर्दा तोड़ी प्राण पहुंचावे। ओ दर्शन के दातारा मुझे लागे नाम प्यारा रे, मुझे लागे नाम प्यारा रे। हाँ। सब सुख राख, सब सुख राख विलास विमल रस, विपत विडारण हारा। रामा विपत विडारण हारा, मेरे रामा विपत विडारण हारा। जन रज बिरट नाम निरंजन। जन रज बिरट नाम निरंजन। ओ छिन छिन बारंबारा मुझे लागे नाम प्यारा रे, मुझे लागे नाम प्यारा रे। सभी संतन की जीवन मूरी। सब संतन की जीवन मूरी। मेरे तो प्राण आधारा मुझे लागे नाम प्यारा रे, मुझे लागे नाम प्यारा रे। बोलो राम जी महाराज की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। रजबदास जी महाराज कहवे, मुझे लागे नाम प्यारा, सब संतन की जीवन मूरी, मेरे है प्राण आधार। बोले, मने तो नाम है परमात्मा को अति प्यारो लागे। और नाम कुण ने प्यारो लाग्यो? जका महात्मा पहले फरमाया कि जका चोखी संगत करी, चोखा मिनखां कन, महापुरुषां कन, कोई संतां कन उठ बैठ राखी, या सतगुरु जी महाराज की शरण में गया, अर गुरु महाराज जका ने रस्तो बतायो, वो रस्तो धारण करियो नी, बाने ओ राम को नाम प्यारो लाग्यो। जण के नाम नाव जग जीवन तारक और भवसागर करे पारा। ओ नाम जको राम जी आलो है, ओ यां देखण में तो छोटो है, पण महात्मा के ओ अथाह, ओ अपार है। ई भवसागर हूं भी ओ पार कर देवे। और जता भी इस संसार में संत भगत महापुरुष हुआ, बांके कोई संकट आयो, तो बे राम राम करियो, जण बांको सब संकट है जो दूर हुयो। नाम नाव जग जीवन तारक, भवसागर करे पारा। पर्दा तोड़ ये प्राण पहुंचावे और दर्शन के दातारा, मुझे लागे है नाम प्यारा। फेर के सब सुख राख विलास विमल रस, विपत विडारण हारा। जन रजब रट नाम निरंजन, ये छिन छिन बारंबारा। मुझे लागे नाम प्यारा, सब संतन की जीवन मूरी, मेरे है प्राण आधार। बोलो राम जी महाराज की, पवन सुत हनुमान की। रजब रंजी ऊंची चढ़े, नर माही के पाण। तोला ठोकर खात है कलडाई के पाण। नाना बण जा नानका, राई का बांटा बीस। बीसां का 30 करे तो जद मिलसी जगदीश। महात्मा के रजब रंजी ऊंची चढ़े, नर माही के पाण। तोळा ठोकर खात है, करड़ाई के पाण। के भाई चाहे सामाजिक जीवन हो और चाहे आध्यात्मिक जीवन हो, यदि घमंड है नी, तो ओ घमंड है जको ई सबूं बड़ो नुकसान है, समस्या। एक हनुमान जी महाराज की छोटी कथा है, प्रसंग है कि भाई आदमी घमंड करे नी जणा कांई फल मिले। चाहे भले आपां घर गृहस्थी में रहो और चाहे भले भक्ति करो, घमंड तो मेटणो ही पड़ी। चाहे घर गृहस्थी में रहण वाळो आदमी घमंड करे तो फिर परिवार के मायने भी नाराज रहे। क्यों? कि घमंड करे जको तो आ ई सोच कि मैं कह दियो जको ही है। और भक्ति में तो पहली शर्त है कि भाई जको अभिमान वाळो शीश उतार और भक्ति भाव के मायने आगे बढ़े, वो ही परमात्मा ने प्राप्त करे। तो एक बार पांडवां के मायने भीमजी हुया जका ने घमंड होगो, अभिमान होगो कि संसार में म्हारे जियान को ताकत आळो कोई कोनी। जी टेम पांडवां ने वनवास हो बी टेम में एक दिन द्रौपदी है जकी युधिष्ठिर जी ने, अर्जुन जी ने, नकुल सहदेव ने, आ चारूं भायां ने कियो, भाई म्हारे विष्णु भगवान की कोई पूजा करणी है, जको सहस्त्र कमल ल्याणो। अबे चारूं ही पूछे, बोले, ओ सहस्त्र कमल मिले कठे? तो द्रौपदी कहवे के खार समुद्र पार कर जाओ नी, जणा बगीचे के मांय ओ सहस्त्र कमल मिले। अबे चारूं भाई ए जगह मना कर देवे, क्यों कि भाई मन में होच्यो कि भाई खार समुद्र पार कर जाणो तो बड़ो खांडे की धार है। और यदि कोई खार समुद्र पार कर जातो भी रहवे तो फिर पाछो को नहीं जाए। तो भाई चारूं भाई ए जगह मना कर दियो, ओळावो ले लियो कि आज म्हाने टाइम कोनी, कणी और समय मिले नी जणा ल्याऊं। अनु देखो भीमजी महाराज आया और द्रौपदी भीमजी महाराज ने कहवे कि थे ही बां चारूं भायां आळे जी ओळावा ही लियो, जणा फालतू की काम भोळाणे मतलब कोनी। अर कोई भोळायोड़ो काम करो, जणा मैं थाने एक काम भोळाऊं। भीमजी महाराज के काम कांई है? द्रौपदी कहे, देखो, हूं थारे चारां भायां ने कह दियो, पण बे तो हाथ ऊबा कर दिया, बांऊं तो काम हुए कोनी। भीमजी महाराज के चारूं भाइयों हुयो कोनी, जणा ईंको मतलब मैं तो चाहे भले कत्तो ही दोरो हुई तो ही पैस पटक। क्योंकि जको काम कोई ही नी वे नी, वो काम ही मैं करां। भीमजी महाराज कहे, थे तो खाली म्हाने काम है जको भोळा दियो। द्रौपदी के म्हारे विष्णु भगवान की पूजा करणी है, वास्ते सहस्त्र कमल ल्याणो। भीमजी के वो मिले कठे? द्रौपदी कहवे के खार समुद्र पार कर जावे नी, जण बगीचे के मांय ओ सहस्त्र कमल मिले। भीमजी महाराज मन में विचार करियो, दोरो तो काम घणो ही है, क्यों पहली बात तो समुद्र पार कर जाणो पड़े और दूसरी बात पाछो समुद्र पार कर आणो पड़े। पण भीमजी मन में होच्यो रे, जे ओ काम आपां कर देवां नी, तो फेर चारूं भायां के मांयने हगळां ऊं ज्यादा बेलियो आपणी हुई। ए रोटी खाण आळी पहलोड़ी थाळी के मांय भोजन आपाणी में घालणो पड़ी द्रौपदी। अब भीमजी देखो सहस्त्र कमल ल्याण ने जावे और वो खार समुद्र पार करियो और सहस्त्र कमल ले पाछा समुद्र पार कर किनारे आया, जणा हालत यान की होगी कि अब तो उठीजे ही। पण भीमजी महाराज ने थोड़ो मन में घमंड आयगो कि वो तो भियो हो नी। जणा ओ द्रौपदी को काम भोळायो तो कर दियो, जे आपां नी होता नी तो द्रौपदी यहीं बैठी रहती, कठे विष्णु भगवान की पूजा कोनी। अब मन के मांय घमंड करियो, अर वो सहस्त्र कमल हाथ में लियोड़ो, अर जंगल के मांय पगडंडी भी डांडी डांडी भीमजी महाराज चाले, मन में घमंड अभिमान। किया करे कि भाई जको नीति नेम पर चालण आळो हुवे, अर चोखो आदमी हुवे नी, यदि वो गलती करे जणा बिने कोई आदमी समझाया करे। गांव में ही देख लियो, भले हांतरो आदमी और गलती करे नी, जणा बिने बडेरा और कई लोग हमजावे, बोले, तू तो चोखो आदमी रे, कांई काम करिया। अर कोई माड़ो आदमी हुवे, वो गलती करे तो बिने कोई कोनी समझावे, क्योंकि गांव वाळा ही कहे, वो तो नी तो यान कांई करे, इने कांई समझावणो। तो पांडव हा जका सतवादी हा, नीति पर चालण आळा। अब भीमजी घमंड करियो जणा हनुमान जी महाराज मन में विचार करियो रे, ए तो सतवादी है, ए ही घमंड करी जणा आं में अर कौरवां में कांई फर्क है। तो भीमजी महाराज को गर्भ गाळण वास्ते, ज्ञान कराणे वास्ते हनुमान जी महाराज है जका बी पगडंडी कने बूढ़े बांदरे को रूप धारण कर बैठगा अर बा पूंछड़ी है जकी मेल दी डांडी के ऊपर। अन भेवजी महाराज आव्या, अर बा पूंछड़ी डांडी पर देखी, और भेवजी महाराज आंतरू ही हेलो पाड़ियो, बोले, बांदरा, ई थारी पूंछ ने डोडी कर, म्हाके द्रौपदी उडीके गयो, बीं भरत करियोड़ो है। हनुमान जी महाराज कहे, देख भाई, तू है जवान और मैं हूं बूढ़ो। अर म्हारूं तो दोरो होरो अठे आर बैठीजियो है, म्हारी अभी हिम्मत कोनी के हूं ई पूंछड़ी ने डोडी करूं। तू इयां कर, थोड़ो डोडो टळर जातो रे। भेवजी महाराज कियो, म्हारे के जो कोई थारे पट्टे कोनी लियोड़ो है। अर म्हे हां कियो पांडव, अर म्हे उजड़ कोनी चाल्या करां, म्हे मारग ही चाल्या करां। हनुमान जी महाराज के ठीक है, उजड़ नी जावे तो आ पूंछड़ी थारा हाथ उठार डोडी मेल। अरे तू तो मने खासा इयां जवान और खासा ताकत वालो आदमी लागे। भेवजी महाराज मन में ही होच्यो के बांदरे ने ओसकाणो है, ओ आज के बाद में मारग के नेड़ो कोना। अब देखो मन के मांय घमंड, अर बीं पूंछ ने डोडी करने वास्ते भेवजी महाराज कांई नीचा झुके हैं। नीचा झुकिया भीम जी उठावण लागा पूंछ, नीचा झुकिया भीम जी उठावण लागा पूंछ रे, उठावण लागा पूंछ। आ झटको लाग्यो जोर को रे, झटको लाग्यो जोर को रे। नीची होगी मूंछ, एक दिन काम जोर को करगो रे, रामदूत हनुमान। एक दिन काम जोर को करगो रे, अंजनी रो हनुमान। अंजनी रो हनुमान रे ओ रामदूत हनुमान। ए अंजनी रो हनुमान रे ओ राम भक्त हनुमान। एक दिन काम जोर को करगो रे रामदूत हनुमान। एक दिन काम जोर को करगो रे ओ अंजनी रो हनुमान। बोले पवन सुत हनुमान की जय हो। के नीचा झुकिया भीम जी उठावण लागा पूंछ। भीम जी महाराज है जका एक हाथ हूं बा पूंछ उठाण ढूक्या, क्यों के भई मन में होच्यो के है तो बांदरे की पूंछ ही। अबार जी आपणा कोई चीज है जकी उठावां आपां ठा पड़ जी वजन कतो के तो बीं शरीर ने आपां बीं तरीके हूं काम में लेवां। अबार कोई धान हूं भर्योड़ी बोरी हुवे ना तो बीने हावचेत हूं उठाया करां। अर बो ही आपां ठा हुवे के पींपो है तेल आलो और खाली है, जणा आपां शरीर को बो ताकत थोड़ी लगावां, हळके हाथ हूं उठावां। तो भीम जी देखियो रे आ तो बांदरे की पूंछ है, कोई 1.5-2 किला की हुली। एक हाथ के मांय शस्त्र कमल, अर दूजोड़ो हाथ इयां नीचा झुकर बा पूंछ हाथ में लीर के बीने ऊंची करने की कोशिश करी, भुईं ज पड़िया बीं पूंछड़े के ऊपर। आंख्यां आडी रात आयगी, कियो रे एक तो कोई पूंछड़ो है के खेजड़ी आली जड़ पकड़ीजी। और देखियो आगे ही तो बांदर आली पूंछ, भीम जी कियो रे बांदरो तो कोनी है तो गड़बड़। अरे कियो भियो है, अरे एकर को तो हाथी के हाथ घाल लिए तो ही पाछो पटक दिए, कियो बांदरो और भिये कन कती दार टिके। अब भीम जी महाराज मन में ही होचे रे अबार बातां मोटी मोटी कर दी आपां। अर जे आ पूंछड़ी बांदर आली अब नी उठी, तो इज्जत को सवाल है, भूंडा लाग जावां। ओ बांदरो कहे, अबार तो तू डड्डू कहे, उन्हें घणी मोटी मोटी बातां करे हो। अब भीम जी महाराज है जका बो शस्त्र कमल हेठो मेल्यो, कियो भाई एक हाथ हूं पैस पड़े कोनी, अब हाथ दोन्यां हूं दिखाई। नीचो मेल्यो फूल भीम जी दोन्यूं घाल्या हाथ। मेल्यो फूल भीम जी दोन्यूं घाल्या हाथ रे भाई, दोन्यूं घाल्या हाथ। आ जोर पड़्यो छाती रे मांयने। ए जोर पड़्यो छाती रे मांयने। थर थर कांपे हाथ, एक दिन काम जोर को करगो रे रामदूत हनुमान। एक दिन काम जोर को करगो रे भाई अंजनी रो हनुमान। एक दिन काम जोर को करगो रे, अजनी को हनुमान। एक दिन काम जोर को करगो रे, यो राम भक्त हनुमान। बोले हनुमान जी महाराज की। के नीचो मेल्यो फूल भींवजी, अब दोन्यूं घाल्या हाथ। जोर पड़ियो है छाती के मायने, जणा थरर कांपे गात। अब दोन्यूं हाथों भींवजी महाराज बीं बांदरे की पूंछ ने उठाणे की कोशिश करे। बात पेश पड़ी कोनी। हनुमान जी महाराज देख्यो रे भींव बेगो ही दाबजे लाग्यो, थोड़ी देर हुवे बीं पूंछड़ी ने बिलांत काढ ऊंची करे। भींवजी देख्यो रे अबके तो अर पाछी पूंछ ने जमी चेप देवे। जत्ती कोशिश करणी भींवजी महाराज कोशिश कर ली, पण बा बांदर आळी पूंछ उठी कोनी। अब भींवजी महाराज ने मन ही मन के मांय डर लागण ढूक गयो रे, जे भायां के मांय कोई अठीकर निकलता देख लियो नी, जिंदगी भर बोलेंगे कोनी के तू तो मोटी मोटी बातां करे, थारा हाथ तो बांदर आळी पूंछड़ी हेठे दबियोड़ा। अब भींवजी महाराज कह्यो रे, अब जो इज्जत जान वाळो मामलो है गयो। आपां तो होच्यो के द्रौपदी को भोळायोड़ो काम करां जणा हगळां ऊं पहली रोटी घाल ली। अर अब ओ मारग हुयो हगळां ऊं लास्ट में रोटी घाले जो। भींवजी महाराज कह्यो, आपां हूं तो आ पूंछ है जकी अब आ हाले ही कोनी जकी उठे कई की। आदमी काठो हार जावे, थाक जावे नी, पछे बो हीदो हुया करे, जते हीदो कोनी हुया करे। चाहे कोई भी हो, लास्ट के मांय चानणो हुवे नी, जणा हुवे मारग में आवे। अब भींवजी महाराज ने चानणो होगो, कह्यो आ बांदर आळी पूंछ आपां हूं तो नी उठे, तो करां कांई? कह्यो अब तो एक ही, राजीपो कर ल्यां। आपां देखां यां दुनियादारी में देख लियो, बोले घणा ही लड़े, केस कुलियां, कोर्ट कचेड़ियां, लास्ट में बैठ राजीपो करे। तो बो पहले ही हो जातो तो गड़बड़ थोड़ी होती। भींवजी महाराज के अब तो इयां करां, आपां राजीपो समझौतो कर ल्यां। कांई तो भींवजी ए जगह हनुमान जी महाराज ने कहवे, खाली पूंछ हिलाई कोनी भींवजी ले ली धाप। पूंछ हिलाई कोनी जद भींवजी ले ली धाप रे, भींवजी ले ली धाप। हाँ, बांदर रूप बना कर बैठा। बांदर रूप बना कर बैठा। कुण छो म्हारा बाप? एक दिन काम जोर को करगो रे अजनी को हनुमान। एक दिन काम जोर को करगो रे अजनी रो हनुमान। ओ अजनी को हनुमान रे, यो राम भक्त हनुमान। रे अंजनी रो हनुमान रे, ओ राम भगत हनुमान। एक दिन काम जोर को करगो रे अंजनी रो हनुमान। बोले पवन सुत हनुमान की जय हो। अब भींवजी महाराज के खाली पूंछ हिलाई कोनी जणा भींवजी ले ली धाप। थे बांदर रूप बनाकर बैठा, कुण छो म्हारा बाप? भींवजी पूछे, थे बांदरो बण्योड़ा हो कुण? हनुमान जी महाराज कह रे, मैं तो बांदरो ही हूं, तू अतार आंतरो ही केवे नी के बांदरा थारी पूंछ है जकी डोडी कर। अर तू अब घणो पूछे। भींवजी महाराज कहे, नहीं, नहीं, बांदरो तो कोनी, क्योंकि म्हारो नाम है भींव। अर भींव कने रे एकर काक तो हाथी है नी, जका ई कह्यो आंतरो ही के। अर जे बांदरो हूंतो नी, तो अबार थे अठे कोन रेवता। हूं तो एकर को हाथी ने भुंवार फेंकूं तो पतो कोन चाले कठे पड़ियो। अर मनखां सा दारू की कोशिश करते ना पूंछ म्हारूं उठी कोनी तो पक्को निश्चय है कि थे बांदरो कोनी, थे दूजा हो। हनुमान जी महाराज के अब काठी धाप ले ली ना, और हाल कीं बाकी तो कोनी, देख ले, तू उठावे तो पूंछ उठा ले बोले। भीम जी महाराज के आ पूंछ म्हारूं तो नी उठे। अर थे तो बेगा ही पूंछ रे, थे उठाओ नी, म्हारी इज्जत जाती रही जे कोई भाईबंधां मूं आएगा तो मौत आ जी म्हारी तो। हनुमान जी महाराज भीम जी महाराज ने कह दे कि मैं हूं कुण, तने बताऊं। पवन का पुत्र कहीजूं, अंजनी मेरी माई। पवन का मैं पुत्र कहीजूं, अंजनी मेरी माई। पवन का मैं पुत्र कहीजूं, अंजनी मेरी माई रे भाई, अंजनी मेरी माई। आ तू म्हारो छोटो बीर है। तू म्हारो छोटो वीर है। मैं थारो मोटो भाई। तू म्हारो छोटो वीर है रे, मैं थारो मोटो भाई। एक दिन काम जोर को करगो अंजनी को हनुमान। एक दिन काम जोर को करगो रे ओ महावीर हनुमान। पवन सुत हनुमान की। अब हनुमान जी महाराज भीम जी महाराज ने कह, देख भाई, इयां तो आपां दोनों रिश्ते में भाई भाई हां, क्योंकि मैं ही पवन पुत्र हूं और तू भी पवन पुत्र है। पवन का पुत्र कहीजूं, अंजनी मेरी माई, और तू म्हारो छोटो बीर है, हूं थारो मोटो भाई। जी टेम हनुमान जी महाराज भीम जी ने कहे, भाई हूं थारो मोटो भाई हूं, हनुमान म्हारो नाम है। भीम जी महाराज कहे, जणे मने लाग्या तो आ के जका आंटा भायां हूं निकले नी, बे दूजां हूं कोनी निकले। तो थाने आ ए माणा हाथ पूंछड़ी हेठे दाब्या तो ई बीच कोई दरियो दनकार दाबणा, कुपेड़ी तो बे। हनुमान जी महाराज कहे, देख भाई, बे ऊंधे मार्ग चाले, अनीति पर चाले, तो बाने प्रकृति सजा दी। क्योंकि संसार में नियम है, चार भेद से शास्त्रां में, बातां मिले दोय। अरे सुख दिये हूं सुख होवे, दुख दिये हूं दुख होवे। संसार में जको जियान का कर्म करी, भगवान बिने बियान को ई फल दी। तो हनुमान जी महाराज ने भीम जी कहे, जणे माणा हाथ थे पूंछड़ी हेठे कियां दाब्या? के थाने ई वास्ते दाब्या, तू म्हारो भाई है, और यदि म्हारो भाई और गलत मार्ग जावे तो आ बात मने सहन कोनी। अरे थे तो सतवादी हो, ए सतवादी और थे छोटी छोटी बातां पर अतो मोटो घमंड करो, तो फिर आगे तो थांके हाल और कई काम बाकी पड़िया। के नी पांच बळदां की गाडली उजड़ खड़ियां जावे, अरे कोई सतगुरु मिल जे सागड़ी जणे पाछी मार्ग में ल्यावे। जको आदमी कोई साधु संतां कने कोई सत्संग में कथा कीर्तन में जावण आळो हुवे, अर बाई चांस वो गलती करे तो बिने कई लोग समझावे, भाई ये काम तू मत करना, तू काम हांतरा कर। तो भाई तू म्हारो भाई है, अर पछे तू अभिमान करे जणा म्हारो फर्ज है कि म्हारे भाई ने हमझाणो। हूं थारो गर्भ गाळण वास्ते आयो, और देख ई संसार में घमंड करियो जकां को नतीजो कांई हो। हनुमान जी महाराज भीम जी ने कह दे, कुण कुण घमंड करियो, बाने कांई कांई फल मिल्यो। गर्भ कर्यो रे रत्नाकर सागर। गर्भ कर्यो रे रत्नाकर सागर। नीर खारा कर दीना वो घर गोमती रा। ए नीर खारा कर दीना रे घर गोमती रा। जो डूंगर की वो चिरमी। मूं काळा कर दीना वो घर गोमती ना। ए मूं काळा कर दीना रे घर गोमती ना। हाँ, गरब कर्यो चकवो रे चकवी। गरब कर्यो रे चकवो रे चकवी। रेण बिछेवा कर दीना वो घर बहुमती ना। ए रेण बिछेवा कर दीना रे घर बहुमती ना। बोले पवन सुत हनुमान की जय हो। अब के गरब कुण कुण करियो, घमंड कुण करियो? गरब करियो रत्नाकर सागर, नीर खारा कर दीना थे गरबो मती ना। के रत्नाकर सागर है जको यां गरब कर लियो, माणस जान को मीठो पाणी कोनी, देख आज कतो खारो पाणी। अरे गरब करियो डूंगर की चिरमी, मूं काळा कर दीना थे गरबो मती ना। गरब करियो है चकवो चकवी, बांका रेण बिछेवा कर दीना। चकवो चकवी है जका यां गरब कर लियो, घमंड कर लियो, कियो म्हांको कांई राम जी करी, म्हां जियान को मेळ ई संसार में ही कोनी। अर म्हारो मेळ है जको ई भगवान ऊं कोनी टूटे। तो देखो आज बांका रेण बिछेवा कर दिया, दिन ने बे साथे रही, पर दिन आंथता ही चकवो चकवी ने बिछड़नो पड़ी, पाछा सुबह दिन ऊगी जणा ही मिली। अर हनुमान जी महाराज के और तो और हूं गरब करियो तो मन्ने ही सजा मिली। भींव जी महाराज के थे ही कोनी बच्या, कियो बच्या करे कांई? ओ बड़ो बलवान है संसार के मांय। अरे ओ गरब तो नींदां में हूतो रेवे जके ने आ जावे। जागते तो आवे जको आवे, ओ नींद में आ जाए, जके डोकरे हूं लोटो मटकी मूं भर कोनी पीजे, बो ही दिन जे उठे जरा मुळके। कोई पूछे, बाबा आज हेंसो घणा? बोले, हेंसो कोई रात 10 जणा ने कोनी तारी। करां, थां तो लोटो ही मटकी में कोनी जाईजे, नींद में रे। तो नींद में ही आ जावे। भींव जी महाराज हनुमान जी ने पूछे, थाने गरब घमंड कद आयो? हनुमान जी महाराज के, जी टेम के मांयने लक्ष्मण जी के शक्ति बाण लाग्यो, बी टेम के मांय सुकैन वैद है जको कियो के भाई सजीवण बूंटी सुबह दिन उग्यो पहली पहली यदि थे लियो तो लक्ष्मण जी का प्राण बच जा। पांच पाना को बिड़लो फेरियो, कोई भी बिड़ले ने झेलियो कोनी, क्योंकि सुबह दिन उग्यो पहली पहली सजीवण ल्याणो बड़ो खंडे की धार। वो बिड़लो मैं झेलियो। अर मने बे जगह निशान अर बताया, बोले फलाणे पहाड़ के ऊपर सजीवण है और सजीवण की विशेषता है कि बा रात ने चांदणो देवे, चमके, बा पळपळाट करे, बा ई सजीवण है। अब आ बात है जकी कोई रावण को दूत सुण ली तो वो म्हारा हूं पहली वो रावण वालो दूत बठे जार वो माया बिखेर दी। यानी बी पहाड़ के ऊपर पूरो पहाड़ है जको सचंदण को चांदणो ही चांदणो। अब हूं बठे जार देखियो, आगे बठे तो हगळी घास ही, बठे तो पूरो ही चांदणो ही चांदणो। अब मैं या मन में होच्यो रे, आपां ने तो कियो कि सजीवण में चांदणो, अठे तो घास में ही चांदणो। अब हूं कोई वैद तो हो कोनी। मैं कियो जे आपां सजीवण के भरोसे कोई घास लेगा तो लक्ष्मण जी का प्राण कोनी बचेला, क्योंकि सुबह हूं पहली पहली पूगणो जरूरी है। अर जे गलती कर दी, कोई घास लेगा नी तो पाछो आर ओरूं आ सजीवण ले जावांला जदे दोपहर आवेला। हनुमान जी महाराज कहे, मैं तो होच्यो आपां तो यां करो, ये पूरे पहाड़ ने ही ले जाओ, कांई भरोसो यान को सजीवण के भरोसे लोलरो हाल जी जणा। तो बठे कांई कहवे, पांच पाना को बिड़लो फेरियो भरी सभा के मांय। अरे इण बिड़ले ने कोई नहीं झेल्यो, इण बिड़ले ने कोई नहीं झेल्यो, बट हनुमत लियो रे उठाए, बूटी सरजीवन की। हे हनुमत लियो रे उठाए, बूटी सरजीवन की। ले बीड़ लेने चले पवन सुत, बे पर्वत पहुंचा जाय। ले बीड़ लेने चले पवन सुत, पर्वत पहुंचा जाय रे भाई, पर्वत पहुंचा जाय। ओ जड़ी बूटी तो पाई कोनी। ए जड़ी बूटी तो पाई नहीं रे। पर्वत लियो रे उठाए, बूटी सरजीवन की। ए पर्वत लियो रे उठाए, बूटी सरजीवन की। ले पर्वत ने चले पवन सुत, भरत सांध्यो बाण। ले पर्वत ने चले पवन सुत, भरत सांध्यो बाण रे भाई, भरत सांध्यो बाण। आ खेंच बाण गोडे पर मार्यो। खेंच बाण गोडे पर मार्यो। पड़तो पुकार्यो रे रामो राम, बूटी सरजीवन की ओ भाई ओ। पड़तो पुकार्यो रे रामो राम, बूटी सरजीवन की। ओ जीवन की बूटी जीवन की। ए जीवन की बूटी जीवन की। हनुमान ने खिनायो भगवान, बूटी सरजीवन की। बोले हनुमान जी महाराज की। बोले ले पर्वत को चले पवन सुत, भरत सांध्यो बाण। हनुमान जी महाराज भीमजी ने कहे, जी टेम के मांय हूं बी सजीवण आळे बी पहाड़ ने पूरे ने उठार बीर हुयो। अयोध्या के ऊपर आकर निकल्यो जण म्हारे ये मन में विचार आयगो कि वो तो ठीक है, आपां जण लक्ष्मण जी जीवता हुई नी, हपनो ही कोनी। ना तो कोई वो पहाड़ ले जाईजतो, अर ना कोई लक्ष्मण जी का प्राण बचता। और जियां ही मन ओ घमंड हुयो, अभिमान हुयो, बियां ही भरत जी महाराज है जका बैठा ही राह ने देख्यो, अरे कोई क्यों राकस है, रो बाज उगड़ ले जार पटकी, कोई गांव बाळी। बे तो अंधेरे में बाण सांध्यो, अर बाण छोड़्यो जो हिद्दो म्हारे गोडे के लागी। खेंच बाण गोडे पर मारियो, जरा पड़तो पुकारियो रामो राम। अर मैं पड़्यो नीचो, पड़ता ही मुंडे हूं राम नाम निकल्यो। अब भरत जी महाराज आर पूछे, भाई तू राकस तो कोनी, क्योंकि थारे मुंडे हूं राम राम निकले जण जरूर तू कोई भगत है। हूं हगळी बात बताई, बोले मैं कैं को राकस हूं, हूं तो पवन पुत्र अंजनी पुत्र हनुमान हूं। अर बठे लक्ष्मण जी के शक्ति बाण लागो, ई वास्ते मने भेज्यो सजीवण ल्याण ने। अभी पूरे पहाड़ के ऊपर चांदणो, जरा मैं या टेंशन चिंता में पड़ गयो कि सजीवण किसी। तो मैं सोच्यो कि आपां फिरता फिरां जके बीजे पूरे पहाड़ ने ले जाओ, जो बे वे जी है जका आपके मांयनूं सजीवण टाळर लक्ष्मण जी ने दे दी। अब मैं तो राम जी को दूत हूं, अर थे म्हारे बाण की गोडे पर ठोक दी, अब हूं होगो लंगड़ो। म्हारे हूं वो पाछो पहाड़ है जको उठे कोनी, अब लक्ष्मण जी का प्राण बचे कोनी। जणा भरत जी महाराज हंसर कियो, आ तो छोटी बात है। हूं अबार एक बाण छोड़ूं जो एक पल के मांय थाने बाण के ऊपर बैठा और पहाड़ हमेत अबार आंख टपकारो नी जते नी बठे पुगा द्यूं। भरत जी महाराज की बात सुणी, म्हारे हगळो घमंड गळगो गियो रे, आपां तो खांगा होयोड़ा बेवांगा, आपां जियान को कोई कोनी। अरे धरती पर तो यान का यान का सूरा है, जो बाण पर बैठा और एक पल के मांयने हजारों योजन पुगा दी। पण देख ले, आज भी म्हारे आ घमंड की निशानी है कि म्हारे एक पग नी जके खोड़ो, मैं लंगड़ो हूं। के नी बांदर बांको, लंका नगरी मचगो हाको। आ घमंड की निशानी है। अब भीम जी महाराज हाथ जोड़ के, अब मने ज्ञान होगो, हूँ ही अब कदे घमंड कोनी करूं। हनुमान जी के भाई घमंड करी तो इम फायदो है कोनी। नाना बण जा नानका, राई का बांटा 20। अरे कोई बीसां ने 30 करे जद मिले जगदीश। भाई राम जी वाली बात तो छोड़ दियो, आपां अपने घर परिवार पर ही ले लियो कि टाबर को जन्म हुए जद ताईं वो टाबर छोटो रहे जद पूरो परिवार बीं ऊं राजी रहे। अर यां वेटिंग में लाग्योड़ा रहे, तू म्हारे कन आ जा, म्हारे कन आ जा, गोज्यां लेण ताईं अडीके हगळा ही घर का। अर वो चाहे कतो ही नाराज हुए, रोवे, तो दिन में 10-10 बार बीने चॉकलेट अर कुरकुरा अर वो मांगे जियां बीने दिरा। अर म्हारे जो तो मोटो हो रिया, रिसार बैठ जाऊं तो कुरकुरा खाऊं, होठ जावे मांय, उण छोड़ लियो। हैं? तो भाई बेटो ही तो वो छोटो हो तो तेरे बेटो ही अब है, पण फर्क होगो, क्यों बी टेम छोटो और अब मोटो होगो। तो राम जी ने तो वो ही चोखो लागे जको छोटो है, यानी जको घमंड नी करे, और जको घमंड करे नी, वो राम जी ने नेड़ो ही चोखो कोनी लागे। रावण में, कौरवां में, कंस में, हिरणाकुश में कांई कमी? सबूं बड़ी कमी ही के बां में घमंड है। थे देखजो भलाई, हिरणाकुश के मांय आ ही केवे के वो अभिमानी। हिरणाकुश को इयां आवे के डोडा खांतो और अमल खांतो और गांजो पींतो आवे के? आ ही आवे के वो घमंड करतो। तो देखो, घमंड अभिमान के कारण यां का घराना जका को नाश हुओ। तो अब हनुमान जी महाराज बीर हुए जणा भीम जी महाराज हाथ जोड़ हनुमान जी ने कहवे कि अब थे दर्शन दे दिया, मिलेगा। जब थां कन तो ताकत को पार है कोनी, क्योंकि थे तो लंका जियान की नहीं भस्म कर दी। अर म्हांके अब कौरवां काम पड़ण आलो, जो थे थोड़ी थांली ताकत मने ही दे दियो कोई। अब बी टेम के मांय हनुमान जी महाराज के, आधो बळ थारी भुजा में रेसी, मैं दर्शन नी देऊं। बोले, म्हारे आधो बळ है नी मानो, वो थारी भुजा में रही। कद? जद महाभारत को युद्ध हुई जद। भीम जी महाराज के तो अति कंजूसी केन करो, अब थांके किसी लंका बाळनी है? भाई थे तो लड़ाई थांले टाइम में लड़ ली, थांके नी ही पड़ी है जके पीछे थोड़ी मने औरूं दे दियो कोनी। जो कांई ठा कौरवां पछे पंगो हुए जणा म्हांके ही काम आवे। भीम जी महाराज के आधी दियूं, हगळी दियां, बस तू म्हारी पूंछड़ी छोड़े। आगे शंकर भगवान को भस्म कड़ो दियो बी भस्मासुर ने, जरा आका भाजणो पड़ियो। हैं? अब हूँ भोळो कोनी, हूँ आधी दियूं, क्योंकि पूरी दियूं तू म्हारे हामो हो जावे। आधो बळ थारी भुजा में रेसी, मैं दर्शन नी देऊंला। आधो बळ थारी भुजा में रेसी, मैं दर्शन नहीं देऊं। हाँ, अर्जुन के रथ ऊपर। ए अर्जुन के रथ ऊपर मैं ध्वजा मायने रहूं, एक दिन काम जोर को करगो रे अंजनी को हनुमान। एक दिन काम जोर को करगो रे राम भगत हनुमान। हाथ पसार कंठ सूं दोन्यूं मिलिया भाई भाई। ए हाथ पसार कंठ सूं दोन्यूं मिलिया रे भाई रे भाई, मिलिया भाई भाई। आ दासराज चरणा रो चाकर। दासराज चरणा रो चाकर। बल की महिमा गाई। आ दासराज चरणा रो चाकर, बल की महिमा गाई रे। एक दिन काम जोर को करगो राम भगत हनुमान। एक दिन काम जोर को करगो रे रामदूत हनुमान। हनुमान। बोले हनुमान जी महाराज की जय हो। आधो बळ थारी भुजा में रेसी, मैं दर्शन नहीं देऊं। अर्जुन के रथ ऊपर मैं ध्वजा मायने रहूं। बोले आधो बळ तो रही थारी भुजा में, पर आधो बळ म्हारो है जको अर्जुन के रथ के ऊपर ध्वजा के रूप में बिराजियोड़ो मैं रहूं, जी टेम महाभारत को युद्ध हुयो। तो जी टेम महाभारत को युद्ध हुयो, बी टेम के मायने भगवान कृष्ण तो अर्जुन का सारथी बण्योड़ा। ए सामने कर्ण हामनो हुयो। अर अर्जुन जी महाराज बाण छोड़्या जणा कई जणा का रथ है जका बिखर जावे। पण भगवान कृष्ण बांकी प्रशंसा कोनी करी। और जी टेम के मांय कर्ण है जको बाण छोड़्यो, अर्जुन को रथ 2.5 पांवडा पाछो हिरक्यो, जणा भगवान कृष्ण खड़ा हो रिया ताळी बजाई, कियो भाई सूरवीर तो घणा ही देख्या, पण यान को सूरवीर जिंदगी में पहली बार देख्यो। अर्जुन जी महाराज के मन में ऐतराज आयगो कि आपणे बाण हूं रथ बीखरे जकां की तो शोभा ही कोनी करे। अर इके बाण हूं खाली रथ 2.5 पांवडा पाछो हिरक्यो जदे नहीं इकी शोभा करे। अर्जुन जी महाराज भगवान कृष्ण ने कहे, भगवान, थाने म्हाणी ताकत को ठा कोनी के हूं बाण छोड़ूं जणा आगला का रथ बिखर जी। जकी थे शोभा ही कोनी करी रे, दुश्मन है जका 2-2.5 पांवडा पाछो रथ हिरकायो जदे थे शोभा करो। भगवान कृष्ण कह रे, अर्जुन तू हाल भोळो है। अरे तू बाण छोड़े जणा हामा एकला ही रेवे। अर थाणे रथ के ऊपरे ओ जको कर्ण ई रथ ने पाछो हिरकायो है नी, ई रथ के ऊपरे थारे अलावा मैं भी तीन लोक को धणी बैठो। अर म्हारे भी अलावा हनुमान जी महाराज बिराजियोड़ा है। सोच, म्हांके दोन्यां के होते हुए भी वो 2.5 पांवडा पाछो हिरका दियो, जे म्हे दोन्यूं नी होता थारी होळी मंगला जी तो। हैं? अरे म्हे दो हा जका ने पाछो हिरका दियो। अर्जुन के रथ ऊपरे ध्वजा मायने रहूं, एक दिन काम जोर को करगो अंजनी को हनुमान। हाथ पसार कंठ सूं दोन्यूं मिलिया भाई भाई। अब हनुमान जी और भीम जी दोन्यूं गळे मिलिया। हनुमान जी तो आ कह दे, बियां संसार के मांय नाश होणे को एक ही मार्ग है, घमंड। जो घमंड करियो, बांको ई संसार में हमेशा नाश ही हुयो, बे कदे ही नहीं बच्या। हाथ पसार कंठ सूं दोन्यूं मिलिया भाई भाई। अरे दास राज है चरणां को चाकर, अबल की महिमा गाई। एक दिन काम जोर को करगो रामदूत हनुमान। बोलो पवन सुत हनुमान की, अनंत कोटि महापुरुषों की। पवन सुत हनुमान की जय हो। दया धर्म का रूंखड़ा सत से बढ़िया जात। संतोष से फले फूले इमरत का फल खाय। ओहो, साच बराबर कोई तप नहीं और झूठ बराबर नहीं पाप। जिनके हृदय साच है प्रभु उनके हृदय आप। हे पीवो राम रस प्यासा कोई जन, पीवो राम रस प्यासा। हे पीवो राम रस प्यासा कोई जन, पीवो राम रस प्यासा। गगन मंडल में अमी रस बरसे। गगन मंडल में अमी रस बरसे। उन मुन रे घर वासा वो। उन मुन रे घर वासा कोई जन, पीवे राम रस प्यासा। ऐसा महंगा अमी भी कहवो। ऐसा महंगा अमी भी कहवो। ओ झेर तुम्हारे मासा वो। झेर तुम्हारे मासा कोई जन पीवे राम रस प्यासा। ओ मोल करे सो थके दूर से, दौलत छूटे सांसा। हे मोल करे सो थके दूर से, दौलत छूटे सांसा। आ जो पीवे वो जुग जुग जीवे। जो पीवे वो जुग जुग जीवे। कबू न होवे विनाशा रे। कबू न होवे विनाशा, वो कोई जन पीवे राम रस प्यासा। विघ्न मंडल में अमी रस बरसे। विघ्न मंडल में अमी रस बरसे। उन मुन के घर वासा, कोई जन पीवे राम रस प्यासा। आओ, इण रस काज नरप भया जोगी, छोड्या भोग बिलासा। ये इण रस काज नरप भया जोगी, छोड्या भोग बिलासा। आ छतर सिंहासन बैठा रहता। छतर सिंहासन बैठा रहता। ओ भस्मी लगाई उदासा वो। भस्मी लगाई उदासा, कोई जन पीवे राम रस प्यासा। विघ्न मंडल में अमी रस बरसे। विघ्न मंडल में अमी रस बरसे। ओ उन मुन के घर वासा, कोई जन पीवे राम रस प्यासा। आओ गोरखनाथ भरतरी रसिया और कबीर रविदासा। हे गोरखनाथ भरतरी रसिया और कबीर रविदासा। गुरु दादू प्रसाद कछु एक, गुरु दादू प्रसाद कछु एक। ओ पायो सुंदर दासा वो। पायो सुंदर दासा, कोई जन पीवे राम रस प्यासा। विघ्न मंडल में अमी रस बरसे। विघ्न मंडल में अमी रस बरसे। उन मुन के घर वासा, कोई जन पीवे राम रस प्यासा। बोलो राम जी महाराज की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। सुंदरदास जी महाराज के, कोई जन पीवो राम रस प्यासा। गगन मंडल में अमी रस बरसे, उन मुनि के घर वासा। के भाई, राम नाम रूपी इमरत है, पण इने पिए कुण? कोई कोई पिए। जका शीश उतार धरे धरणी पर, यानी अभिमान वालो शीश है जके ने उतार दूर करे नी, बे यो रामरस पिए। और अभिमान को शीश कुण उतारे? जका का भाग पुरबला वे, चोखी कमाई वे, हांतरी जाग्यां उठा बैठे। क्योंकि संगत को बड़ो प्रभाव है। महात्मा कबीर साहब कहे, कबीर कदई मत कीजिए नुगरां सेती नेह, अर आयोड़ी शाखा ने बिगाड़िए जियां काती फागण को मेह। माड़े आदमी कने उठा बैठा कुसंगत करां, तो आपां भले कतो ही भलो होचां नी, तो ही भलो काम हुए कोनी, क्योंकि माड़े कने उठी बैठी ना, जणा बींकी बुद्धि माड़ी हुई। जियां काती में फागण में बरसात हुए नी, बा न्याल कोई नी कोनी करिया करे। तो नुगरे आदमी कने उठे बैठे नी, वो कोई नी न्याल कोनी करे, नुकसान ही करे। और चोखा भाग हुए, कह नी भाग बिना मिले नहीं भली वस्तु का भोग। अरे दाख फले बैसाख में जणा हुए काग के गल रोग। और राम नाम रूपी इमरत बो ही पी जके का भाग चोखा हुई, जे भाग चोखा नी हुए, तो भले कतो ही हांतरी जाग्यां आई नी, तो बींको वो लाभ कोनी ले सके। एक बाबूजी आज कहीं के 70 साल का होगा, कणे जागण जमे नेड़ा करी कोनी निकलिया। एक दिन कोई पाड़ोसी हो जणो वो बाबे ने घणो कियो के बाबा जी कीं तो थोड़ो तो हालो, ओ मिनखा जन्म मिलियो है, थे 70 साल का होगा, कणे कोई सत्संग के नेड़ा ही कोनी गया। अर कीं बोवणी तो करो, इयां ही जाता रहे हळाहळी। वा घणो कियो जणो बाबो कियो, देख भाई, मारे तो डोल देखियोड़ो है, मारे लिखियोड़ा कोनी। अर तू मन मत ले जा ना, कीं न कीं गड़बड़ हुई। अब वो पाड़ोसी कियो, सत्संग में कीं की गड़बड़ हुए? भाई, कोई ब्याव में बरात में हुए जणा कांई उल्टो बोले जणा कीं गड़बड़ हुई। आपणे सत्संग है, खाली हुणनो ही है, बोलजो मती, कियो बोलूं तो कोनी। वो अबे दोन्यू सत्संग में गया। वो पाड़ोसी तो कांई सत्संग गयो, आऊं जाऊं जणो बो तो आगे जार बैठगो और बाबो देखियो रे, आपां 70 साल में कणे जागण जमे नेड़ा करी कोनी गया। अर जे हगळां के पीछे हालां जणा पूरो गांव अचंभो करी के देखो रे, आज वो हुरज है जो वन कियां हो गयो। आपां तो आपणा इयां करो, लारले छेड़े दरियाळ खूणे पर ही बैठ जाओ। बाबूजी बैठगा। वो कांई के लारे लारे झट बाबूजी बैठा ना, बठे हारे ही है कोई चाय बणाण वालो सिस्टम। एक दूध को भर्योड़ो मोटो जेगचो जको चूल्हे पर चाढ़्योड़ो। अर हगळा लोग है जका भजन के मांय गेलीज्योड़ा, मगन होयोड़ा अर बे सत्संग सुणे। अन्नु कांई एक अंजेरे के मांय करिया निकळ कुत्तो है जो भी दूध आळे जेगचे कानी जावे। बाबो मन में होच लियो रे, ओ गंडकड़ो दूध है टीर, ए बिना चाय रही पूरी रात। ए तो हगळा कियो ज्ञान में गेलीज्योड़ा। अर आंख्यां देखतां दूध ऐंठे जणा भाई गड़बड़ी। बाबो कांई वो खालरी वालो खूंडो पड़्यो जो उठार देख्यो कि कुत्ते कानी फेंकां जो वो आपको डोडो बाजी। बाबो इयां उठार वो खूंडो गंडकड़े कानी फेंक्यो जो माथे थूपो लाग री तो जेगचे। जोर को खबीड़ बोलियो और का दूध वाला छांटा रोज ले हगळा ही बल्ला रंदे क्यों आगे जेगचे में वो जूतो तीरे। अब कुत्तो तो अंजेरे में भाजगो, कोई दिख्यो कोनी। अब हगळा ही कियो रे, ओ यान वो कुण हो रे कियो? अरे कियो, चाय वाले दूध के मायने रो खूंडो कुण नांख दियो, अब चाय कठूं पियां? कोई कियो भाई, इयां है, कोई न कोई नुगरो है कियो। अर के बाबूजी खूणे कन बैठा, हगळा ही बोले, पण बाबू चुपचाप कियो, बाबे ने ठा ई खूंडो तो आपणो। अर बे हगळा ही हुया दोळियों चारूं मेर गांव का कियो रे, थारे जागण में नी आणो तो मताई भले ओ ऊंधो काम क्यों करियो आयो जना? अर तू नी तो 70 साल में कणे नेड़ो ही आयो कोनी, तू आज केंता नी आयो, म्हांके गिरे कर दी, हगळा बिना चाय रहणो पड़ी। अब पूरा गांव का बिने ओझाड़ी। अब डोकरो कह जी, हूँ कुत्ते के ठोके हो, तो कह जी, कुत्तो तो है तो कोनी। अर पछे माने कुण? बाबूजी ए जगह पाछा बेर हुया कि हाचा आया, ओझाड़ा खाया पूरे गांव को। जरा बाबे ने बा जूतियां पर रीस यान की आई कियो, आ खूंडा कारण आपां ने ओझाड़ा खाणा पड़िया। वा सुबह ही बाबो वन में घूमने गया, आप खेत में, खेत में गया जो बठे यान को मन में विचार आयो कि आपां तो अब जूतियां पैरां ही कोनी, क्योंकि जूतियां के कारण 70 साल में आज आपां ने पहली बार ओळबो खाणो पड़्यो। अब जूतियां पैरां ही कोनी, उबाणा ही फिरां। बे खेलड़ी अठे जूतियां खोलर घरां आयगा। अन्नु रात ने 11-12 बजे कोई चोर है जका गाम में की डाको नांगणी प्लानिंग करया। जो बे बाबा आळे खेत में ही घरे निकळिया अर के बे जूत्या खोल्योड़ा देख्या, चोर गयो रे, और पागी ल्यार कोई खोज पकड़ी, आपां यां करो जूत्या ए पैर ल्यार पाछा आवता अठे ही खोल दिया, जो पकड़ी तो यां जूत्या धणी ने पकड़ी। बे तो आपका बाबा आळा जूत्या पैर दसेक हाथां घरां मांय हाथ फेर दियो। अर पाछा जाता जूत्या बठे ही खोल। दिन के गाम में हो हल्लो मच्यो रे, कियो रात चोर पड़गा, चोर पड़गा, कियो पागी ल्याओ। पागी ल्याया, खोजां खोजां गियो आगे बे खेजड़ी हेठे। कियो भाई, ए जूत्या कुण का? जणा कोई जागण मांयला दो तीन आ गयो, भाई, ओ एक दूध भरियोड़ो है जो ओ तो फलाणे को है। थां ठा पूरी रात बिना चाय रेवे, जणा जूत्यो तो हपने में ही दिखण ढूक जी। अर बाबे ने ल्याया गुआड़ में, कियो रे डोकरा, इयां मांडी गई है, दिन दो ही हुआ तू। काल तो म्हाने बिना चाय राख्या, आज 10 घरां मांय चोरी करी। अब बाबो कह रे, हूँ थाने लागूं हूँ चोरी करे ज्यान को? लागे कोनी, पण पागी खोज है पकड़िया। ए जूत्या थांका है कोनी? बाबो कियो रे जूत्या म्हारा है, पण चोरी मैं कोनी करी। जणा कोई एक हमजणो आदमी हो, बो बाबे कने आयो, कियो बाबा, मने ही ठा है चोरी तो थे कोनी करी, पण थे जूत्या खेत में कियां खोल्या? बाबो कियो रे खेत में कांई खोल्या, हूँ जागण में गियो, 70 साल में कणे कोनी गियो, और पहली बार गियो जो कुत्ते के लारे खूंटो फेंक्यो जो दूध आळे जेगजे में पड़ गयो। अर बठे मने काढी गाळियां, जणा मने हुगो बैराग, कियो आपां जूत्यो पैरां ही कोनी। जणा हूँ ए जूत्या बठे खेत में ही खोलर आयगो। अब मने कांई ठा कुण जूत्या पैर चोरी करी। वो समझदार आदमी कियो, बाबा देखो, थांके जूत्या नी पैरणी तो कोई बात कोनी, हाल तो ठीक है, चोर ही पैरिया है, जे मर्डर करण आळो पैर लिया तो सीधी फांसी वेली। तो बाबो के जणा करां कांई? कियो इयां का खूंटा ने तो कठे बेरे में नाखो, बारे रेगा तो ओरूं गिरे करी। बाबो कियो, ओ उपाय ठीक है भाई, ओरूं बारे रहे जणा कीं गड़बड़ हुई। एक थैली के मांय घाल्या प्लास्टिक में जूत्या ने, गाम में बेरो बीचे जो हारा कर निकलता बीं। बाबो राजी हुया कि अब तो कोनी पकड़ी जां, बेरे में नाख दिया खूंटा, अब हबूत तो रियो कोनी। दिन गए कांई के लुगायां घड़ा ल्याई ल्याई गी, बेरे पर राख्योड़ो आदमी कियो भाई आपणे मोटर चालू करो। अब मोटर चालू करी ना, तो खूंटा आळी थैली फंसगी पाइप में। खाली पे मोटर, घणो ही पाइप रो अलडाट करे, पण पाणी नी आवे। कियो रे रात तो अठे भरियो पाइप आवे हो, रात रात में पाणी हेठो गई, परो, बात कांई है? पूरो गांव भेळो हुयो, कियो रे गड़बड़ होगी, मरां तिसां इयां तो। जणा कोई जाणकार ने जेवड़े मांय उतारियो, देखियो आगे बी पाइप रे वो खूंटा। बा थैली काढ वो बारे झलाई, कियो पाणी घणो ही है, कियो पण पाइप दटगो। कियो अरे दटियो क्यूं? कियो आ थैली आयोड़ी। बारे थैली काढ खोली जूत्या, कियो ए तो दो दिन आळा ही है बचे, कोई दूजा थोड़ी। बाबे ने बुलाया, बाबा चाहो कांई हो? कियो अबके कांई हो? कियो पाइप डाट बैठगा, थाने हगळे गांव ही ढूकी, मतलब। बाबो हाथ जोड़े रे, म्हारा करम इयान कांई है, घणो ही हुओ करूं पण हुए उल्टो। भागां खेती नीपजे, भागां दूजे गाय। अरे कबीर, बिना भाग से थाळी में पुरस्योड़ो ही ढुळ जाय। ओ मानखो जन्म कुण ने मिले? चोखा भाग। अर मिनख बण्या के बाद में ही राम राम करने को, सत्संग में साधु संतां के या कोई सेवा करने को अवसर बाने मिले जका बहुत मोटा भाग। भाग नी वे तो सत्संग में, राम नाम में, सेवा में अवसर कोनी मिल्या करे। मिनखा जन्म तो भारत में कई ने मिल्योड़ो है, हैं? मिनख होते हुए भी पशु वाळे ज्यान की जिंदगी जिए। बाने ठा ई कोनी कणा दिन उग्यो और कणा आंथ्यो, कुण माँ बाप है, कुण कांई है, कोई लेणा न कोई देणा, जिंदगी पशु वाळे जियां गुजारे। मिनख आळे जियां जिंदगी गुजारे, बो ही जके का भाग चोखा। ए वास्ते महात्मा सुंदरदास जी महाराज कहे, राम रस कुण पिए? बे ही पिए जकां का भाग चोखा। जणा फरमावे, माल करे सो थाके दूर से, दौलत छूटे सासा। अरे जो पीवे जुग जुग जीवे, बांका कबू नहीं होवे विनाशा। और ये भगवान के नाम अर्थात इमरत के मांय अति बड़ी ताकत है के जको राम राम करे बींको कदई नाश कोनी है। सोचो धन्ना भगत कद हुया, कबीर साहब, दादू जी 500, 600, 700 साल पहले जका महापुरुष हुया, कर्मा बाई, फूले बाई, अमना बाई, रैदास जी, नामदेव जी, आज भी आंकी दुनिया गुण गावे। क्यों गुण गावे? क्योंकि ये भगवान की भक्ति करी है, राम राम करी, ई वास्ते आंका आज दुनिया गुण गावे। जे राम राम नी करता तो घणा ही मोटा मोटा राजा महाराजा हुया, कोई याद तो कोनी करे। गढ़ माळिया पड़िया, पूरे दिन फिरां तो महलां में फिरीजे कोनी, आपां अता बड़ा है, जका का कोई दुनिया गुणगान कोनी करे। बा महापुरुषां का लोग गुणगान करे। अरे धन्ना भगत तो खेती बाड़ी करण आळा हा, कर्मा बाई खेती बाड़ी वावण आळी। फूली बाई जी खेती बाड़ी करता, राम राम करियो, भक्ति करी, आज अमर नाम। बे कोई लोगां ने या कोई कमीशन कोनी दियो कि थे म्हांका गुण गाजियो। क्यों कि इस संसार में भक्ति सूरज रूपी है। सुबह सूरज उगे नी, जरा पूरी दुनिया ने ठा पड़ जाए कि सूरज उगो, क्योंकि अंधेरो भाग जावे और चांदनो आ जावे। ये या भगवान की भक्ति है। जका भक्ति करी, बांका नाम जियां सूरज की किरणां फैले नी, बियां संसार में फैलगा। जणा महात्मा के, इण रस काज नृप भया जोगी, छोड़िया भोग बिलासा। अरे बे छत्र सिंहासन बैठा रहता, देखो आज भस्मी लगाई उदासा। गोपीचंद, भरतरी, पीपाजी, सुल्तान बादशाह, ए बड़ा बड़ा राजा हा, और आंके भक्ति की लिव लागी, जणा ए राजपाट रे हीरा माणक मोती सोना चांदी 56 भोजन ने छोड़ और फकीरी धारण कर भगवान को भजन करियो, जणा आज आने लोग ए जगह गुण गावे। तो महात्मा सुंदरदास जी के, ओ रामरस कुण पियो? गोरखनाथ, भरतरी रसिया और कबीर सा, रविदास सा। अरे गुरु दादू प्रसाद कछु एक पायो है सुंदरदास सा। सुंदरदास जी कहे, म्हारे तो गुरु दादू जी महाराज की कृपा हुई, अर बे मने ई राम नाम वाले मार्ग में लगायो, जणा हूं तो राम रस पियो जो म्हारे तो आनंद ही आनंद होगो। आनंद है जणा राम रस में ही है। बाकी लारली चीजां में कोनी। देख लियो, कोई कन बैठा पांच जणा कन चुगलियां करां, थारी म्हारी करां, तो गिरगिराट घणो ही हुई है। शाम का 9 बजे होवां नी आपां, तो थे 8 बजे कोई दुनियादारी कन बैठ चुगलियां कर दियो, जो 9 काई 12 बजे तक नींद कोनी आवे। क्यों? वो अफसोस ही अफसोस आए, अरे, इयां तो जाणियो ही कोनी। हैं? इयां तो मैं तो आज हुणी आ बात। गैर बण जी। जणा कह्या करे, दुनियादारी की चर्चा में गिरगिराट है, अशांति है। अर जे कठे राम नाम की चर्चा वे सुणे, तो आदमी ने बैठे बैठे ने उबासी आण ढूक जे, मोर टूटण ढूक जे, इयां लागण ढूक जे, अब तो होवां जणा हुआ। क्योंकि राम नाम में शांति है। ताव चढ़्योड़े आदमी ने कोई गोली टेबलेट, कोई इंजेक्शन लगावे बीने आराम मिले नी, बी आ राम नाम की दवाई है, यदि कोई लेवे तो बीने एकदम आराम मिल जावे। कोई जन पीवो राम रस प्यासा, अरे गिगन मंडल में अमी रस बरसे और उन मुनि के घर वासा। बलराम जी महाराज की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। सुकृत मारग चालता, बुरा कहूं नहीं होय। इमरत खांदा प्राणिया, मुआ न सुणिया कोय। आ पीवे कोई संत सुजान भाइयो, पीवे कोई संत सुजान राम रस मीठो है भाई। ए पीवे कोई संत सुजान। सदा रस पीवे प्रेम से वो। सदा रस पीवे प्रेम से वो। ओ सो अविनाशी वो प्राण राम रस मीठो रे भाई। कोई पीवे संत सुजान राम रस मीठो रे भाई। कोई पीवे संत सुजान। रस राते, ई रस मुनि लागे सभी ब्रह्मा विष्णु महेश। ई रस मुनि लागे सभी ब्रह्मा विष्णु महेश, ब्रह्मा विष्णु महेश। सुर नर साधु संत जनां वो। सुर नर साधु संत जनां वो। ओ सो रस पीवे मुनि शेष भाइयो। सो रस पीवे मुनि शेष, राम रस मीठो रे भाई, कोई पीवे संत सुजाण। राम रस मीठो रे भाई, कोई पीवे संत सुजाण। सिद्ध साधक योगी यति जति सती सुखदेव। सिद्ध साधक योगी यति जति सती सुखदेव, जति सती सुखदेव। पीवत अंत न आवही वो। पीवत अंत नहीं आवही वो। ओ ऐसो अलख अभेव भाइयो। ऐसो अलख अभेव, राम रस मीठो रे भाई, कोई पीवे संत सुजाण। राम रस मीठो रे भाई, कोई पीवे संत सुजाण। ई रस राते नामदेव पीपा और रविदास। ई रस राते नामदेव पीपा और रविदास, पीपा और रविदास। पीवत कबीर सा ना थक्या वो। पीवत कबीर सा ना थक्या वो। अजहूँ तो प्रेम पियास भाइयो। अजहूँ प्रेम पियास, राम रस मीठो रे भाई, कोई पीवे संत सुजाण। राम रस मीठो रे भाई, कोई पीवे संत सुजाण। रस के मांय समाय। रस मीठा जिन पियावो, रस के मांय समाय, रस के मांय समाय। आ मीठा मीठे में मिल गया वो। मीठा मीठे में मिल गया वो। ओ धातु अंत न जाय भाई वो। धातु अंत न जाय राम रस। मीठो रे भाई कोई पीवे संत सुजान राम रस। मीठो रे भाई कोई पीवे संत सुजान। बोलो राम जी महाराज की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। दादू जी महाराज कहे, राम रस मीठो है भाई, कोई पीवे संत सुजान। बोले भाई, वो राम नाम को रस है नी, वो बड़ो मीठो है। मीठो इयां है के ई दुनिया में कोई कोई नाम लेर कीं न कीं कह दियो तो ओळबो आ जाए, कोई गळे पड़ जाए, तू म्हारो कांई जाण कियो है? राम राम करता रहो, राम जी ने ओळबो दियो तो राम जी आर कोनी के भाई तू मने ओळबो कियां दियो, हूं तने मिनख बणायो। वो कतो दयालु है, कतो परमपिता, जको सोचो आपां ने यान को स्वरूप दिया, मिनख बणायो। अर दुनिया में कई यान का जका केवे राम जी जोगो ही कोनी। तो ही बे करे नाराज कोनी हुवे, बे आर इयां कोनी के भाई तू मने कियां केवे। बात तो राम जी ज्यान को दयावान ई संसार में है ही कोनी। कति कृपा करे जकी मानख के जन्म ने ज्यादा जरूरत है, बे चीजां वो फ्री दिए, जल, पृथ्वी, तेज, वायु, आकाश। जन्म हुए तो ही श्वास की जरूरत रहे, हवा एकदम निशुल्क मिले। प्रकाश सूर्य को एकदम निशुल्क। हॉस्पिटल में जावां, डॉक्टर लिख दिए कि विटामिन 1, B, C कमी है। वो कई जांचां करी, भाई, थैलियां गोलियां की भर दे दी, भाई, थारे विटामिन E की कमी है, लीजिए। बाकी विटामिन D की कमी है, आई गई, थोड़ा तावड़े फिरता रहीजो। कोई गोली है, कोई टेबलेट है। भगवान बारिश करे तो रुपयो ही लेवे के अपन? बहुत दयालु है। जणे ही तो महापुरुष बीका गुण गाया। जद फरमावे राम रस मीठो है भाई, कोई पीवे संत सुजान। अरे सदा रस पीवे प्रेम से जणा सो अविनाशी प्राण। और जको प्रेम हूं राम रस पी ले, वो अविनाशी यानी बीको कदे नाश कोनी हुवे, वो अमर हो जावे। ए रस मुनि लागे सभी ब्रह्मा विष्णु महेश। अरे सुर नर साधु संत जना देखो, सो रस पीवे मुनि शेष। बड़ा बड़ा ऋषि मुनि साधु संत जती सती जो भी हुया ई संसार में जकां का अमर नाम है नी, बे राम राम करे री अमर हुया। भाई चाहे किसी पंथ है, किसी संप्रदाय, चाहे किसी जाति धर्म है, देख लियो जका भगतां का अमर नाम है नी, बे राम राम करे री अमर हुया। एक दो यान का कहीं जो रावण रे हिरणाकुश को इष्ट राख अमर हुया, राम राम करियो जका ही अमर हुया। सिद्ध साधक योगी यति जति सती सुखदेव, अरे पीवत अंत नहीं आवे, ऐसो है अलख अभेव। बाकी कति बढ़िया चीज वो खुराक चाहे भोजन क्यान को ई बणा दिए, जी में लास्ट में धाप। और राम रस इयान को है कि जियां जियां पीवता रहा नी, बियां बियां प्यास है जकी बढ़ती जाए, बाकी धापे आपे को। दादू जी महाराज अपने जीवन में 1 खरब राम राम करियो, यानी 1 खरब राम का नाम लिया। पर जे टाइम सतलोक जाने की टाइम हुई, जब बे भगवान ने प्रार्थना करी, हे भगवान, जत्ता लेणा जोईजे बत्ता ना ले सके। बा महापुरुषां ने बलियारी है कि जका 1 खरब राम राम करियो भाई, भगवान ने आ ई कियो कि जत्ता लेणा हा नी बत्ता म्हारूं लिरीज्या को। अठे तो आखो दिन थारी म्हारी, थारी म्हारी करां, अगरबत्ती जोवां तो ही 5 मिनट करने आळे कन कोनी ऊभा। जका ही गुआड़ में यां ऊभा ने कहा, मैं तो 4 बजे उठ फेरां, अब फेरे कांई न कांई, माळा तो फेरे कोनी। हैं? हां तो कहवे भी है, चाख्यो चावे प्रेम रस, राख्यो चावे मान, के कबीर एक म्यान में दो तलवार, देख्या सुण्या न कोई कान। हां तो द्वैत मेटे जणा ही हुवे। ए द्वैत नी मिटे जते भजन कोनी हुवे। रजब जी कियो। जरा महात्मा फरमावे, और राम रस कुण पियो? जणा के ई रस राते नामदेव, पीपा और रविदास। अरे पीवत कबीर सा ना थक्या जव प्रेम पियास। महाराष्ट्र में नामदेव जी या राम रस पियो, पत्ते पत्ते में भगवान दिखण ढूका, न्यारो रियो ही कोनी। हैं? बांगे तो कोई गाय, कुत्तो, मिन्नी, भैंस आंती, कोई आंतो जके ने बे तो नामदेव जी तो कहता भगवान है, बे भेद राख्यो ही कोनी। एक कुत्तो रोटियां लेर गई परो जो बे लारे घी आली गिलोड़ी लेर भाज्या। क्यों? के बे इयां कोनी जाणियो कुत्तो, बे जाणियो के भगवान घरां आया अर आपां ध्यान करियो कोनी जणा लूखी रोटियां लेर जावे। अर भगवान लूखी खाए जणा आपां ने पाप लागी। बे गिलोड़ी लेर लारे भाजे, हेलो पाड़े, भगवान रोटियां दो की चार खाओ, पण चौपड़ तो खाओ। अब कुत्ते ने कांई ठा चौपड़ी, कुत्ते ने तो ठा ही हाथ आयो माथो फोड़ियो। नामदेव जी लारे भाजे, हेला पाड़े, कुत्तो आगे भाजे। अब दोन्यूं ही दुख पावे। वो कुत्तो मन ही मन में भगवान ने के, भगवान, आज ही बैरी हूं लार छुटा दी, अब तो यां मोहल्ले में कोनी जाऊं। अर नामदेव जी के, भगवान, आज रुक जाओगे, अब तो हूं घर में ही लूखी राखूं ही कोनी, जो आपणे भागा दौड़ी कोनी हुवे फालतू। लास्ट में भगवान कुत्ते के मायने विष्णु भगवान दर्शन दिया और नामदेव जी ने कह रे, भगत आज इयां कियां? कियो बापजी, थे ही दौड़ाणो जरा म्हाने दौड़नो पड़े। थे नहीं दौड़ता तो मैं लारे कन भाजता। अब थे यान का रूप धारण कर अर आगे आगे भाजो, जरा म्हाने लारे भाजनो ही पड़े। भगवान कह रे, वो तो कुत्तो हो, मैं थोड़ी हूं। कियो थे नहीं आ जणा बस थे आया ही कन ताणी हो, हूं थाने करां बुलावे। भाई कुत्तो हो जणा मैं मांगे मते ही उलट जाता। इनको मतलब है कि कुत्ते में थे ही हो। भगवान कह रे, धन्यवाद है, हूं कुत्ते में जके ने तू ओळख लियो। तो राम जी तो सब जाग्या ही है। अब आपणो भाव कहने आत्मा सोई परमात्मा, आपणा आत्मा में कांई है। कोई भाई हो जो महाराज कन गियो कि बापजी म्हारे हांड के कीड़ा पड़ गया। अब पहली हॉस्पिटल ज्यादा कोनी है। जरा महाराज बैठा जो यां धुन के मांय, धूणे के मांय बा भभूति लेर दे दी, कियो ले जा मर जागी। बो बा भभूति घाली खोजी में बीर हुई, अब मारग में बेंते बेंते टेंशन होगी कि मरी कांई हांड के कीड़ा। बी टाइम तो होच्यो कोनी। अब गिरगिराट हो गयो, बापजी तो खाली अतो ही कियो मरजी, आ नी हांड मरजी। गड़बड़ हुई ली, करां कांई? कियो पाछा हालो, शंका तो दूर करां। पाछो आयो अर प्रणाम करिया बापजी। महाराज कियो अबार तो दवाई दी, पाछो कियां आयो? कि बापजी दवाई तो दी, पण थे कियो कांई? कि मैं इयां कियो मर जाई। तो बापजी म्हारे टेंशन होगी, मरी हांड के कीड़ा? कियो थारे जियां मन की भावना है नी, बियां ही मरी। जे थारे मन में हांड ने मारण की है तो हांड ही मरी, अर कीड़ा ने मारण की है तो कीड़ा मरी। अब आत्मा सोई परमात्मा, आपणे आत्मा में कांई है, बियां को ही आपां ने मिले। हैं? कहने नुगरां ने गुरु मिले, भोपा पलटा भांड। जियां का हुई बियां का ही मिली। एक भाई हो जो नेम धार लियो कि हाधु ने जिमाया बिना हूं जीमूं कोनी। 2-4 महीना तो नेम चालतो रियो। एक दिन गड़बड़ होगी क्योंकि साधु मिल्या कोनी। दोपहर आयगा, अब भूखो बैठो, अडीके कणाक महाराज आवे, कणाक महाराज आवे। अब घराली ने ठा पड़ गई, कियो आज थांगे मने महाराज आंता दिख्या कोनी, कियो अब दोपहर होगा, अब लारली बेळियां कोई थोड़ी आवे, आवे जका तो सुबह 11-12 पहली पहली आ जावे। अर थे म्हारो कहणो मानो, आज थे जीम लियो, काले कोई दो हाधुआं ने जिमा दीजो। वो कियो नहीं, म्हारो तो नेम है, हाधु ने जिमाया बिना तो जीमूं ही कोनी। घराली कियो जणा इयां करो, थे जाओ, न्हार आ जाओ, हूं थांके महाराज की व्यवस्था करूं। वो कहे, इयां कांई व्यवस्था करे, वो दुकान में मिले के महाराज? कियो थांके नेम है महाराज ने जिमाण को? कियो हां। थे खाली न्हार आ जाओ, कियो हूं जाणूं, म्हारो काम जाणे। अब वो न्हाने गियो, बा घराली प्लान बणायो, कियो अब हाधु तो आवे कोनी। आपां इयां करां, आटे का हाधु बणावां। आटे का महाराज बणा दियां जो बिन्ने जी बणावे ना ब्याव में। जियां महाराज बणा दियां जो आंने कह दियां आंके ही भोग लगा दी। जो वो नेम पूरो हो जाए, भूखा तो कोनी मरे। अन वो भाईराम न्हाने बारे निकल्यो और के कोई एक बे हांडा मारण वाला महाराज बण्योड़ा। अर बे आवता मारग मारग दिख्या अर के वो भाज्यो जार पगां लाग्यो, बापजी म्हारो हेलो हुण लियो, हूं हाल 2 बजे भूखा मरूं। म्हारो नेम है संतां ने जिमाया बिना जीमूं कोनी। जणा बे लाई राजी हुया, कियो आज कोई मिल्यो तो हरी चीकणी रोटी घालण आलो। बे कियो चाल भाई भगत, म्हांको तो वही काम है, म्हे तो लोगां को भलो ही तो करां। वा बो ल्यार बा महाराज ने कमरे के मांय बैठाण दिया, कियो थे बापजी बैठो, घराली बणावे रोटियां, हूं न्हार आयो, बाहर आर थाने जिमार पछे मैं जीमूं। और बो तो न्हाने गियो और महाराज कमरे में बैठा। अब रसोई के कमरे खाली पड़दी आडी है। अब रसोई में बा घरआळी कांई करे, आटो ओसणे, जरा बा मन में होच्यो के आपां इयां करां, एक पंथ दो काज। आटो ही खराब कोनी हुवे, मराज ही बण जी। तो कांई करां, के इयां करो, मीठो कर आटो ओसणो जो कांई के, ए मराज बणाई अर आटो मीठो करियोड़ो होई, जणे हाचो है कां जो पछे खाने काम आ जाए, आटो ही गमे कोनी। अब बा कांई करियो, गुळ नाख हाचो आटो ओसणी, ओसण बणाया मराज। जिते ने बी कोई छोटा छोटा दो एक टाबर हा। बे पूछे, मम्मी, ए कांई है? के ए है मराज। जब वो कमरे में बैठो ही होच्यो, हां, आपां की बातां करे। बे टाबर पूछे, मम्मी, आ मराज कांई करी? के आ मराज ने थाणा पापा न्हार आए जणे खावां। अब वो कमरे में बैठो के रे, ए कांई का माथे का जिमावे कांई, ए तो मिनख खाण आळा है। हैं? अर आज गलत जगह आयग्या के आज गड़बड़ है, आज आपणे इयां लागे दिन दशा पैड़ी है। टींगर कहे, मम्मी, म्हे तो पापा आया हूं पहली खां। अरे के इयां कोनी, नहीं, पछे खां, थोड़ा रुको। हाल मराज ने है कां के, काचा खाया हूं पेट दुखे। वो अभी कढ़ाई के मांय तेल तो तातो वही हो। मराज के मौत आयगी के, ए तो हाल है कीं, पछे खाई है। अब तो इयां है कि भोजन करिया भी नहीं जाता रहा। ठीक है। वो मराज तो आपको झोली झंडा भूल र बठूं किड़क्यो। वो भाई न्हार आयो, देख्यो के कमरे मराज कोनी, घरआळी ने कियो, मराज? के मराज तो तैयार, ए नहीं, हचाणका आया। के हचाणका हूं तो देख्या कोनी, हा कठे? के कमरे में बैठा। अब वो लारे भाजे, मराज आगे भाजे, हेला पाड़े, ओ बापजी जीम र जाओ, के धूळ थांके जीमण लारे, थे तो है के खाण आळा हो। मने ठा पड़गी थांकी। तो भाई नुगरा ने गुरु मिले, पछे बांने बियाणका ही मिले। भावना शुद्ध हुई, आत्मा शुद्ध हुई, जणा मिली जका हाचा मिली। जे आत्मा शुद्ध नी है, तो बे आपां जियाणका ही मिली। कहे नी, हां, म्हारा 56 पाड़, हूं तने चाटूं, तू मने चाट, एक डोळ का ही मिली बे। आपां इयां ही, आपां ने बियाणका मिलगा तो वा डूबणे हूं कुण बचाई? कोई चोखा सामर्थ, कोई दयावान, राम नाम लेवण आळा, जागा पर रेवण आळा संत मिले और उपदेश देवे, जीवन में धारण करां जणा आपणो बेड़ो पार हुवे। महात्मा दादू जी महाराज फरमावे, ये रस मीठा जिन पिया, अरे रस के मांय समाय, ए मीठा मीठे में मिल गया, अब दादू अंत नहीं जाय। जका राम राम करियो नी, बे परमार्थिया, दुनिया बांने चाहे कीं कियो तो बे कदे नाराज कोनी हुया। बे हमेशा ई संसार ने चोखो मार्ग ही बतायो। पण लोग कोई कियो थे कामचोर है, कोई कीं, कोई कीं, पण बे जका हमेशा दया भाव राख्यो। बे आगले की भावना देखता कि शुद्ध भाव वाळो यदि एक है तो अपने लिए बढ़िया। बलराम जी महाराज की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। नाथूलाल जी राम राम। कहे दास सगराम, भजन की बड़ी कमाई, करे कोई हरि का लाल, जिनों के आडी आई। ओहो, आडी आई जिनों के, होसी जय जयकार। मिलसी मोटा श्याम से वो मिनख जमारो त्यार। मिनख जमारो त्यार है, बड़े घर जामो पाई। संत के सगराम जी वो भजन की बड़ी कमाई। सगरामदास जी महाराज फरमावे के भाई संसार में राम नाम की कमाई है नी, बा सफल कमाई। राम राम करियो, बे कोई गरीब हा, कोई साधारण हा, भोळा भाळा सीधा सादा जकां का आज अमर नाम है। कठे भगतमाळ संतां की वाणी आपां देखां, भगवान ने यदि कोई जिमायो नी तो बठे पहलो नाम कर्माबाई को आवे। कर्माबाई कोई ज्यादा पढ़्योड़ा, कोई एमए बीएड करियोड़ा, कोई शास्त्र बांचण आळा कोनी हा। खेतां मांय काम करण आळा किसान हा, अर एकदम भोळा भाळा, आज भी नाम आवे के खीचड़ो खुआ दियो। ए जका होशियार की पूंछड़ियां ही नी, जकां आंगळी कोनी चाटी करे। कठे आवे कांई के बे विद्वान हा जो बांगे आंगळी चाटी भगवान। तो भगवान के सामो तो हीदो हादो रेवे नी, जते ही बढ़िया है। क्योंकि मन के मांयने वो कपट भाव है तो भगवान नेड़ो ही कोनी। सूरदास जी महाराज केवे, रे मूर्ख मन, तू भी राम राम करतो तो तन्ने ही लोग भगत के रूप में पूजता। केवे, ए राम नाम चित धरतो जे तू, राम नाम चित धरतो ई। हे राम नाम चित धरतो जे तू, राम नाम चित धरतो। आ अबकाळो जन्म आगलो तेरो, अबकाळो जन्म आगलो तेरो। ओ दोनों जन्म सुधरतो। ए दोनों जन्म सुधरतो। जे तू राम नाम चित धरतो ई। ओ जम को त्रास सब मिट जातो, भगत नाव तेरो पड़तो। हे जम को त्रास तेरे सब मिट जातो, भगत नाम तेरो पड़तो। तंदुल गिरत स्वार श्याम को, तंदुल गिरत स्वार श्याम को। ओ संत भरोसो करतो। हे संत भरोसो करतो जे तू। राम नाम चित धरतो ई। अबकाळो जन्म आगलो तेरो, अबकाळो जन्म आगलो ही तेरो। ओ दोनों जन्म सुधरतो। दोनों जन्म सुधरतो जे तू राम नाम चित धरतो। ओ होतो नपो साधु की संगत, मोल घाट ते टरतो। होतो रे नपो साधु की संगत, मूल घाट से टलतो। सूरदास बैकुंठ पेट में। सूरदास बैकुंठ पेट में। ओ कौन फेंट पकड़तो। ए कौन फेंट पकड़तो जे तू राम नाम चित धरतो। अबकाळो जन्म आगलो। फेरो। बगाड़ो जन्म आगलो ही फेरो। ओ दोनों जन्म सुधरतो। ए दोनों जन्म सुधरतो जे तू राम नाम चित धरतो। बोलो राम जी महाराज की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। सूरदास जी कह रे मन तू जे राम नाम चित धरतो। आपां ई 84 भटकता भटकता अबकी बार मिनखा जन्म मिल्यो है। बोले तू इमें ही राम राम कोनी करे, जरा सोच जे तू पहली राम राम कर लेतो तो आज तने दुनिया भगत के रूप में पूजती। अरे मन जे तू राम नाम चित धरतो, अबकालो जन्म आगलो तेरो और ये दोन्यू ही जन्म सुधरतो। तू जे पहले राम राम कर लेतो तो थारा दोन्यू जीवन सुधर जाता। अरे बियां तो नी कर सक्यो, पण अबके मिल्यो है, कम से कम अब तो कर ले। जण के जम को त्रास सब मिट जातो। थारा जो तीन ताप आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैहिक जो भी है, तो कहूं जन्म और मरण निरंतर ही संसार के मांय 84 में भटके, ये सब चक्कर थारा मिट जावता। होतो नफो साधु की संगत। जे तू राम राम करतो, कोई सत्संगत में रहवतो, तो तने नफो ही हो, संगत में नुकसान कोनी है, संगत में तो नफो ही है। महात्मा के होतो नफो साधु की संगत, अरे मूल गांठ से टलतो, यानी ई आवागीवण की बेल हूं तू टल जातो, बच जातो। अरे मूल गांठ से टलतो सूरदास बैकुंठ पेट में, अरे काऊ नहीं फेंट पकड़तो। बोले तू हिदो भगवान कन जावतो, तने कोई बीचे मना करण वालो कोनी हो। जे तू राम नाम चित धरतो, अरे अबकालो जन्म आगलो तेरो, ये दोन्यू ही जन्म सुधरतो। तो इस संसार में सार बात आ ई है कि नाव लिया नौ ग्रह टले। राम नाम में इतनी बड़ी ताकत है कि आदमी प्रेम और भाव राम राम करे नी तो सब समस्या है जकी मिट जावे। जे कोई प्रॉब्लम है, कोई व्याधि है, और यदि दवाई लावे डॉक्टर कनूं और वो परहेज राख दवाई लेवे तो जरूर बींके फायदो होवे। तो इयां आ संसार में राम नाम की तो है दवाई, आपां परहेज राख आ दवाई पीवां नी जणा आपणे फायदो होवे। हैं? अब एक हाथ में थारी र मारी र निंद्या र चुगलियां करां र एक हाथ में माला है तो भाई इम कांई? माला तो कर में फिरे, अरे जीभ फिरे मुख माय, ओ थारो मनड़ो तो चारूं दिशा में फिरे री है, तो सुमरण ना है। हैं? अब कोई डोकरो डोकरी माला फेरे, यां हारे पाड़ोसी वाले भींत। अब रोजीना तो 10 मिनट फेरे करे, बे पाड़ोसी हत्या करे ना, आधो घंटो लाग जी। अब घर का माला मूं उठिया बस पूछे, आज घणी दार बैठा नी? बोले, बैठा कांई, आपां की बातां करे। तो जण माला लिया कने बैठा, इयां ही हुण लेणो गडोलिया हूं। कोई पाले आवे थाने? राम जी को कहन ओळावो लेवे आ। राम जी को यदि ओळावो ले लियो जनाब, तो दुनिया जाणे, दुनिया को काम जाणे, मन धुन रे धुन, पराई धुन का पाप है न कोई पुन। हैं? संसार को काम है, थारी मारी चुगलियां निंदा करणी, संसार तो करी। आपां ने कांई करणो, आपणो होचणो। आपां यां चावां दुनिया ने उधार जां, दुनिया थोड़ी उधरे, हाले घर का ही कोनी माने। आपां ने तो अपणो सुधार करणो है। पराये धन की शोभा करियो, अरे घर की भूख नहीं जाए, घर की भूख तो जब जाएगा हाथों हाथ कमाए। इस संसार के मांय सलाह देण वाला घणा ही है, पण चोखे मार्ग चालण वाला बहुत कम। कोई यां कह दियो कि मारे तो हाल पग कलटा दूखे जो, पण ऊबा ऊबा ही 100 जणा दवाई बता जी, हैं? इयां कर, इयां कर, इयां कर, खुद के जो फणा तणीज्योड़ा ऊबा। खुद आली कोनी दिखे। अर दूजा ने इयां का तो इयां करें करें तो होचां के अत्ता वेद बैठा है, कायदे टींगरां ने डॉक्टर केन करावां? हैं? क्योंकि सलाह देण वाला ही है, बाकी जीवन में उतारण वाला कोई कोनी है। अब सलाह देता जोर थोड़ी आवे। दादू जी महाराज तो कियो कि सोझी नहीं शरीर की, औरां ने देवे उपदेश। अरे दादू इचरज आविया, वो जाएगा किण देश। गांवां में हकीकत आपणे मांयला इयान का लोग है, जका गुआड़ में बैठ कांई केवे, समय बिगड़ गो। और बे केवे कुण, जका हूं पूरो गांव धाप्योड़ो है। जके हूं हगळो गांव धाप्योड़ो है, बे गुआड़ में बैठ के हाल समय बिगड़ गो। अरे बिगड़्यो कठी, लोग तो तन हाथ जोड़े। क्योंकि खुद की गलती मानण ने कोई तैयार कोनी, गलती दूजे में ही देखे। आपको ठा ई कोनी। आ दुनिया चावे कि हूं चाहे कीं नी जाणूं तो मने मोटो माने नी जणा। अरे तो भाई मांय गुण हो, जे सूरज है नी, सूरज में गुण है चांदणो करण को। तो वो सूरज उग्यां के बाद में भले आपां टेंट आडो ताण दियो तो छानो कोन रे। आपां कही जां ना कोन उग्यो, कोन उग्यो, तो भाई उग्यां पछे वो छानो कोन रे, क्योंकि बींको काम है अंधेरे ने दूर करणो। तो जको जाणी जके सब समझे। एक गाम में कांई के थोड़ो डोढ होशियार हो, जो कोई भी कीं हूणतो जणा वो सलाह देतो। वो लाट में कियो, देखो, थे म्हारी बात मानो जणा गांव का हुख पाओ, नी थांके वो दुख। लाई भोळा भोळा गांव वाळा हा, कियो भाई ठीक है, आज हूं थे म्हांका पंच। कोई कियो आंको नांव कांई राखां, कियो बूझागर जी नांव पड़ा दियो। भाई कोई के हमज में नी आवे नी, जणा बूझागर जी कने जातो रहणो जो एक हमजा दी। जणा गांव में कोई ने कोई चीज की अड़ जाती, कोई हमज में नी आती, जणा जाता बूझागर जी कने पूछता। एक दिन कोई चार पांच गांव वाळा कठे बारे घूमने गया कोई शहर में। अब शहर के मांय बे यान को कोई रूंखड़े को पत्तो दिख्यो, तो बांको कने देखियोड़ो कोनी। बे कियो, ओ पत्तो किसी रूंखड़े को है? अबे घणा ही कोई ने पूछ्यो कोनी, हमज में कोनी आयो, खुद ने ठा कोनी पड़ी। एक जणो कियो, अत्ता क्यों टेंशन करो, खोजी में घाल ल्यो, आपां गांव चालां बूझागर जी ने पूछां, बे तो आपणे पंच है, कियो जाणकार है। वो पत्तो घालियो खोजी में, पाछा आया जणा कियो घरां पछा चालां, पहली बूझागर जी कने चालां। वो बूझागर जी कने जार वो पत्तो दिखायो, कियो म्हांके ई पत्ते की टेंशन हो, म्हांके हमज में कोनी आयो, किसी रूंखड़े को। बूझागर जी लेर मन में होच्यो रे कि हमज में थांके कोनी आई तो हमज में म्हारे ही कोनी आई। पण बूझागर जी कियो भेद खुलगा तो पंच आळी पदवी जाती रेली। अब घणी देर बे होच्यो कोनी, हमज में आई कोनी, के बा बूझागर जी आंसू पड़ण लूगा। जरा गांव वाळा कियो, एक तो सत्यानाशी को है, बात कांई है, बूझागर जी रोणा करता हारू या। भाई कीं एक तो कोई गड़बड़ वाळो पत्तो नी आई गयो गांव में। हगळा गांव वाळा कियो, बूझागर जी रो घणा, बात कांई है, पत्तो कोई नुकसान वाळो नी है? कियो के माथे को नुकसान वाळो कोई, मने खुद ने ही कोनी ठा कांई है, जणा ही रोऊं, कियो म्हारा लगणा। मने ठा होती तो थाने ही बतातो। तो ये दुनिया में तो सलाह देण वाळा यान का है। चोखे मिनख की, चाहे घर में दादा दादी, माता पिता, कोई बड़ा बुजुर्ग जका जलम दियर मोटा करिया, सलाह मानणी चोखे सजन आदमी की। ये हर जगह की आई है कि कोई की सलाह नी मानणी। चोखे मिनख की सलाह मानणी, जो चोखोड़े की आपां सलाह मानां, जण आपणे जीवन में बे काम आए। बी सलाह हूं आपणो जीवन सुधरी। आज ई दुनिया के मायने अशांति और गिरे को मेन कारण है कि भाई भाई की सलाह कोन माने, लाय लगाण वाळे की फट मान। हैं? और हगो भाई केवे, माँ बाप के नी, बा एक उला कोन मान, थे तो जाणो ही कोनी। अर बांकी मानी जका पापों काटण ने ऊभा है। वही तो दुख है। अपने घर घर की सलाह मान लिया, माता पिता की, बड़ा बुजुर्गों की, तो अपने दुख मिट जावे। ए वास्ते महात्मा फरमावे, सूरदास बैकुंठ पेट में कहूँ न फेंट पकड़।